ताली जोरदार। ताली। बोलो भारत माता की, भारत माता की। नरेंद्र मोदी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अमित शाह जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। विष्णु देव जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मैं सबसे पहले इन नौकेसा के पावन धरती ला प्रणाम करत हौं, नमन करत हौं। साथ ही साथ हमर मध्य में उपस्थित ग्राम पंचायत नौकेसा के भैया मोती रजक जी, महामंत्री हमर डॉक्टर कमलेश साहू जी, उपाध्यक्ष नगर पंचायत अजय अग्रवाल जी, हमर दीदी विनीता अग्रवाल, महिला मोर्चा अध्यक्ष, उपाध्याय भाजपा परपोड़ी सुरेश सिन्हा जी, उप सरपंच सुरेश साहू जी नौकेसा, चंपेश्वर साहू जी, भोलाराम साहू जी और समस्त जितना भी हमर मंच में विराजमान हे, साथ ही साथ ये नौकेसा के आए हुए दाई दीदी, भाई बहिनी, ये बाल गोपाल मन ला प्रणाम करत हौं, नमन करत हौं। और आप सब तो जानत हो, हमर ये छोटे से लइका ल बोलबो कि हमर देश के प्रधानमंत्री कोन हे कहिके, तो पट से बता दिही, नरेंद्र मोदी। अउ वही 10 साल, 10वीं क्लास के लइका ल पूछबो ला, 10 साल के पहली प्रधानमंत्री कोन रहिस कहिके, एको झन नहीं बताय। बताओ, तुमन जानत हो कोन हे प्रधानमंत्री? एको झन नहीं जानो। तो उसी प्रकार हमर केंद्र सरकार के योजना, राज्य सरकार के योजना हे, तेला कांग्रेस के सरकार ह 5 साल ले रोक दे रहिस हे, ओला ब्रेक लगा दे रहिस हे, आवन नहीं दिस, आप मन तक पहुंचन नहीं दिस। त हमर केंद्र के योजना हे विकास यात्रा, शिक्षित विकास यात्रा हर ग्राम पंचायत में लगाए जाथे, ताकि आप मन तक जो भारत सरकार के योजना हे, लाभ हे, वो आप मन तक पहुंचे। अब मालूम, आप मन बताओ, ये इतनी होगे कि नहीं होय ये ग्राम पंचायत में? के तारीख के? 25 तारीख के। तो 25 तारीख के आप मन के ग्राम पंचायत में आही, हर विभाग के अधिकारी कर्मचारी आही, तो आप मन वहां जाओ, आप मन अपन समस्या बताओ, जैसे आवास योजना हो, राशन कार्ड, पेंशन हे, किसान निधि हे, आयुष्मान कार्ड हे, जैसे बहुत से हमर सरकार के योजना हे, तेला रोक दे हे कांग्रेस के सरकार, 5 साल ले रोक दे रहिस हे। तेला आप मन के जानकारी बर हर पंचायत में विकास यात्रा रखे गे, हर अधिकारी, हर विभाग के अधिकारी कर्मचारी वहां आही, वहां स्टॉल लगा के रही। आप मन वहां तक जाहू, अपना समस्या हल करहू। आप मन समस्या बताहू, तुरंत ओकर समस्या के निवारण कारण होही, हल होही। अगर कोई अधिकारी कर्मचारी अगर नहीं सुनही अपन बात, आप मन के बात ला, आप मन के समस्या ला, तो आप मन ह ओला याद दिलाहू, वो अधिकारी कर्मचारी ला याद दिलाहू कि बताओ, हमर प्रधानमंत्री जी का बोले रहिस हे कि 3 दिसंबर, 3 दिसंबर कांग्रेस छू मंतर। ओला याद दिलाहू, जानथस नहीं कि हमर का बोले रहिस हमर प्रधानमंत्री हा कि छू मंतर, तुमन छू मंतर नहीं होय बर हे, तो काम ला करो, अउ काम ला करही, अउ करना पड़ेगा, ये मोदी की गारंटी है। अउ जेन हमन चुनाव में घोषणा पत्र में बोले रहेन, अगर हमर भारतीय जनता पार्टी के सरकार बनत हे, त हम किसान भाई मन ला 2016-17 के धान के बोनस नहीं दे पाए रहे। तो जइसे हमर मुखिया जी, हमर प्रदेश के मुखिया शपथ लिस हे, विष्णुदेव साव जी मुख्यमंत्री के शपथ लिस हे, तो किसान भाई मन ला 26 दिसंबर के माननीय पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के जयंती में, जन्म दिवस के दिन में डायरेक्ट ओकर खाता में डाले गिस हे। हाँ, 25 दिसंबर के। अउ हम भी गांव गांव में चुनाव प्रचार में जात रहे, प्रचार में हम मन भी ये वादा करत रहे। कोई मीडिया वाले पूछे, सबसे पहली कौन सा काम करबे, तो हमन हमर वादा ला पूरा करत हन। जइसे हमर मुखिया जी शपथ लिस, जो कांग्रेस के राज में, कांग्रेस के शासन में जो रोक के रख दे रहिस 18 लाख आवास योजना ला, तो हम तुरंत जाके चालू कराए, तुरंत चालू कराए। और बहुत लिस्ट आ चुके हे, जेकर लिस्ट अगर नहीं पहुंचे होही, आप मन के आवास योजना में नाम नहीं होही, तो अभी दूसरा लिस्ट जारी होही। फॉर्म भरू, हर एक जनता ला, हर एक ला आवास योजना में एक कच्चा मकान नहीं रहे। ये हमर मोदी के गारंटी हे। जय हो। अब आप मन हा ये गरीब मजदूर परिवार के बेटा ला, एक रिक्शा चलाने वाला ला, इतने बड़े योग्य दे हव, इतने बड़े जिम्मेदारी दे हव, तो मैं आप मन के घर परिवार के सदस्य की तरह हो गया हूँ। आप मन के घर से जुड़े हुए हूँ। आप मन छोटे से छोटे कोई भी दुख हो या सुख हो, आप मन मोला याद करहू, मैं जरूर दौड़ चले आहूँ। आप मन बर हमेशा मोर घर के दरवाजा हमेशा 24 घंटा खुला रही। अब आप मन के सेवा बर, आप मन ला तकलीफ मत होए करके मैं माँ माया माँ के नगरी साजा मा रहूं कहिके सोचत हंव, ताकि आप मन तक पहुंचे, आप मन ला मोर तक पहुंचे में तकलीफ मत होए, अउ मोला आप मन तक पहुंचे बर तकलीफ मत होए। जल्द से जल्द तुरंत आप मन के काम सफल होए, काम जल्दी से जल्दी होए। बहुत सहे हव ये 5 साल कांग्रेस के राज में, बहुत सहन करे हव, बहुत तकलीफ होए, ओकर जरवाइस होही, चमकाइस होही, तेनो सहे हव। बहुत गुंडा राज बहुत चलिस। आज गुंडा राज चलिस, तेकर एक उदाहरण के तौर पे मैं स्वयं खड़े हंव, कि ओकर गुंडा राज के भुगतान आज मोला भुगते लगत हे। मोर घर के चिराग ल बुझा दिस, तो आप मन न्याय जरूर करे हव, मोला न्याय दिलाए हव, कुछ न्याय बचे हे, तेला कोर्ट दिलाही। ठीक हे नहीं, सत्य के राह में, सत्य के राह में चले में तकलीफ, मुसीबत बहुत आथे, लेकिन हमेशा सत्य के ही जीत होथे। तो आप मन सत्य के राह पे चले हव, आप मन के जीत होइस हे। मैं कहाँ हरा सकत हूँ एक बार रविंद्र चौबे ला? मोर कहाँ इतना हिम्मत, मोर कहाँ ताकत, जो इतने बड़े 40 साल के नेता ल मैं हराते हंव? आप मन ही हिम्मत करे हव, आप मन चुनाव लड़े हव, आप मन ह ओला हराए हव, तो आप मन ह ये जीत के हकदार आप मन हव, जीत के असली हकदार आप मन हव, तो आप मन ला, आप मन के जीत के बधाई देत हंव। मैं हमेशा माँ माया की नगरी में रह के आप मन के पूरा लगन मेहनत से अपना ईमानदारी से अपन कर्तव्य के पालन करूं, यही माँ माया से प्रार्थना करूं, आज भी करत हूं। जिंदगी एक कांटों भरी सफर है, जिंदगी एक कांटों भरी सफर है, हौसले उसकी पहचान है, हौसले उसकी पहचान है। रास्ते में तो सभी चलते हैं, रास्ते में सभी चलते हैं, रास्ते बनाए वही इंसान है, रास्ता बनाए वही इंसान है। इतना कह के मैं अपना वाणी समाप्त कर लेता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ईश्वर भैया, ईश्वर भैया।